थौं मय्‌जु रेवती राजभण्डारीं मुंकातःगु बाखं ज्वना वया। थ्व बाखंया नां खः प्यम्ह ज्योतिष। थ्व बाखं मय्‌जु राजभण्डारीया न्हाय्‌मरु बाज्या सकसिनं ल्ह्वयाहयागु खः। आः न्यनादिसँ लोक बाखं प्यम्ह ज्योतिष। बाखं थथे न्ह्याइ। फय्‌वल कि सिमा हः सनी, तसकं फय्‌वल कि चिचिमागु सिमा ला मानापं सनी। ततःमागु सिमात इकितिकि हे मसंसे खालि कचामचा जक सनाः थःगु हे धिपिइ अडे जुयाच्वनी। ततसकं फय् वइबलय् अज्याःगु सिमाया हानापं लँय् दनाः क्वदलाः अस्तित्वय् न्हनाः अन ला थन ला मदयावनी। अथे हे धइथें देशय् अनावृष्टि, अतिवृष्टि, भुखाय् वइगु, ततसकं फय् वइगु, थज्याःगु प्राकृतिक प्रकोप, आपत विपद वइबलय् विवेक मदुपिं निर्जीव थें भिं मनुखं अज्याःगु धिपि काये मज्यू। अज्याःगु दुःख आपतं थः याकःचित जक मखु, सकसितं परे जुइगुलिं सकसियां छु गति थः नं व हे गति जुइ धकाः थुइकाः कायेमाः। अज्याःबलय् थः याकःचा जक बचय् जुइगु स्वल कि अज्याःपिं समाजय् भिलय् पुनाच्वने फइ मखु। अथे हे छगू देशय् प्यम्ह ज्योतिष दु। इपिं प्यम्ह उतिकं सःस्यूपिं विद्वान जुयाच्वन। इमिसं वने धुंकूगु व आःयागु ई बिचाः यानाः लिपा छु छु जुइगु भविष्यवाणी याये फु। इमिसं लिपा जुइगु खँ, घटना, दुर्घटना, प्राकृतिक गतिविधि फुक्कं स्यूपिं जुयाः इमित सकसिनं त्रिकालदर्शी भगवान धकाः मानय् याइगु जुयाच्वन। इपिं प्यम्ह तःधंपिं विद्वान जूगुलिं देशयागु न्ह्यागुं ज्याखँय् नं इमिसं जुजुं इमिके सल्लाह काइगु। अथे हे देशय् छुं जुल कि इपिं प्यम्हं मुनाः सल्लाह साउति यानाः देशयागु संकट तरे याइगु जुयाच्वन। भविष्यवाणी यायेमाल कि नं इपिं प्यम्हं मुनाः याइगु जुयाच्वन। इपिं प्यम्हं मुनाः सल्लाह यायेत अन छगू दबू नं दय्‌कातःगु दु। अन वयाः इपिं बरोबर सल्लाह याइगु, अले इमिसं थःम्हं सःगु स्यूगु फुक्कं जनताया न्ह्यःने छर्लंग यानाबीगु जुयाच्वन। इमिसं धाधाथें जुयाच्वन, संकट समाधान नं यानाच्वन। छकः इपिं प्यम्हं मुनाः व दबुलिइ सल्लाह साउति याःबलय् इमिसं छुं न्हि लिपा छगू तसकं बांमलाक फय् वयेत्यंगु दु। व फसं कल कि मनूत फुक्कं वें जुयाः देशया लागि तःधंगु संकट वयेत्यंगु खँ सीकल। इमिसं व संकटं गथे यानाः मनूतय्‌त बचय् यायेगु धइगु नं बिचाः यात। तर इमिसं व संकटं तरे यानाः याये मफइगु अवस्था खन। इमिसं जनताया न्ह्यःने देशय् वयेत्यंगु संकटया भविष्यवाणी कनाबिल। व संकटं छु यानाः तरे यायेगु धइगु खँय् इमिसं न्हापा हे बिचाः यानाः तये धुंकूगुलिं फय् वइगु न्हि ई ब्यः फुक्कं कन। फय् वये न्ह्यः फसं मकय्‌केत न्हापां हे गाः म्हुया तयेगु, फय् वइगु ई जुल कि दक्वं गालय् दुहां वनाः फसं मकय्‌क च्वनीगु, अले ई फुत कि पिहां वल धाःसा व संकटं बचय् जुइ फइ, नत्रसा फसं कःपिं दक्वं वें जुइ। थुकथं संकटं बचय् जुइगु सल्लाह नं बिल। छम्ह निम्ह मनूत सुलुत जक गाः म्हुइगु मखु कि देशय् दक्व मनूत सुलुत गाः म्हुइमाःगु धइगु अःपुगु खँ मखु। उकिं इमिसं धाःगु खँ सकसिनं न्यंसां व खँय् धाःसा सुनानं वास्ता हे मयाः। इमिगु खँ सुनानं मन्यंसां इपिं ला सःस्यूपिं, थःम्हं हे फसं कल कि छु जुइ धइगु बांलाक थूपिं जुयाः मेपिं थें सुम्क च्वना मच्वं। इपिं प्यम्हय्‌सियां धाःसा व फसं कइ धकाः साप ग्याः। इमिसं व फसं मकय्‌केत गाः म्हुयाः माःगु फुक्क बन्दोबस्त यानाः तये धुंकल। फय् वइगु न्हि जुइवं इपिं प्यम्हं गाः म्हुया तःथाय् वनाः घरि सुसं फय् वइगु जुइवं इपिं अन वनाः फसं मकय्‌क च्वनाच्वन। फय् वइगु ई फुइवं इपिं अनं पिहां वल। उबलय् व फसं कयाः पिने च्वनाच्वंपिं मनूत फुक्कं वें जुइ धुंकल। फसं मकःपिं इपिं प्यम्ह जक सद्य जुल। अले वें वें जक दुगु थासय् इपिं प्यम्ह सद्यपिं गालं थाहां वःगु खंसांनिसें इमित जक मेपिन्सं वें धकाः हाय्‌कल। इमिगु मिखाय् जनतात वें, जनतातय्‌गु मिखाय् इपिं प्यम्ह वें जूबलय् सु वें, सु वें मखु धइगु धाये मफुत। तर फसं यानाः अनयागु लकस हे हिले धुंकूगुलिं इपिं प्यम्ह वें जूगु साबित जुल। अले इमित सकसिनं वें धकाः हाय्‌केगु यात। उकिं इपिं प्यम्ह अन च्वनाच्वने मफयाः गनवं गनवं जुइक बेपत्ता जुल। थ्व चिचाहाकःगु बाखं थन हे क्वचाल।